मसियार कला सीतामढ़ी असुरक्षा बंधन में पैसा जुटा के मार्केट से निकले गो तो फालिया के टैकिंग में पैक करवाइले हो कि दीदी घर जाके राखी बंधवाइले हो कि दीदी घर जाके राखी बंधवाइले हो। असुरक्षा बंधन में पैसा जुटा के मार्केट से निकले गो तो फालिया के पैकिंग में पैक करवाइले हो कि दीदी घर जाके राखी बंधवाइले हो कि दीदी घर जाके राखी बंधवाइले हो। सीतामढ़ी साल भयावेला रक्षा बंधन त्योहार हो राखी के मतलब हो खोता भाई बहिनी के प्यार हो साल भयावेला रक्षा बंधन त्योहार हो राखी के मतलब हो खोता भाई बहिनी के प्यार हो अरे माथावा में तिलक लगाइल हो कि दीदी घर जाके राखी बंधवाइले हो कि दीदी घर जाके राखी बंधवाइले हो। सीतामढ़ी मिंटू मासूम पिंटू दीवाना दोनों भाई साथे राखी बंधवावे जाई पूनम के राते मिंटू मासूम पिंटू दीवाना दोनों भाई साथे राखी बंधवावे जाई पूनम के राते दीदी के हाथे मिठाइया खाइले हो कि दीदी घर जाके राखी बंधवाइले हो कि दीदी घर जाके राखी बंध